आए तुम्हार गाँव, चल नोनी, चल। यहू हरे ऑनलाइन। यहू हरे ऑनलाइन। ये भी ऑनलाइन है। एमे देखा संगवारी हो का। संगवारी हो, अभी हमन ह आए हवन घूमे बर तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, तीन झन आत हन। तीन तिगाड़ा काम बिगाड़ा वाला जात हन। अभी हमन कहाँ जात हन घूमे बर ते खुद नहीं जाना। अंगारमोती जाए के मन हावय, इहाँ के जो अंगारमोती है ना, वो हा बहुत दूर हावय थोड़ा से। अउ अभी बज गे हावय 6, तो जात ले ही हमन ला 15 मिनट कम से कम लगही संगवारी हो, काबर कि दूर हावय, तो हमन रेंगत जात हन। अउ अभी ना एकदम मस्त मौसम हावय, ज्यादा गर्मी नहीं है ना ज्यादा ठंड नहीं है। हवा हवय, हवय अउ रही। नहीं मिटाए रे भाई, हवा मिटा सकत हे, काबर कि धीरे धीरे पेड़ कटावत हे, अउ हवा मिटा जही त हमू मन मिटा जबो। लेकिन बजरंग बली भर कभू नहीं जाए। बजरंग बली हमेशा हवय अउ हवय अउ रही रे मोर भैया हो, भले हमन मिटा जबो त मिटा जबो। चलो संगवारी हो, हमन मस्त ना अभी अंगारमोती के दर्शन कराबो आप मन ला, बने रहो हमर ब्लॉग में। एकदम मस्त है यहाँ जो अंगारमोती है ना। अब अंगारमोती के इतिहास बता। चल ऊंचे एक बबा ल पूछबो अंगारमोती के इतिहास कि ये कैसे ढंग के स्थापित होए हे करके। संगवारी हो, यहाँ आबे ना त ऐसे नहीं लगे कि दूसरा गाँव आ हो, त ऐसे अपनेच गाँव आ हो ऐसे लगथे एकदम। देख ना, मैं तो घर में जैसे रहता वैसे अच्छा संगवारी हो एकदम। नहीं तो गाँव आबे तो थोड़ा अलग से पहनावा रहिथे, थोड़ा से अलग ही फील लगथे ना गाँव जाबे दूसरा गाँव त। लेकिन मोला नहीं लगे संगवारी हो, काबर कि एहा अपनेच गाँव है, है नी? अपनेच गाँव रे। अउ रही, अउ रही रे भैया। हमेशा रही। अउ रही। रही अउ हमेशा रही कहाथे। चलो। अरे हो, देखो, हमन ला मिल गे पहचान के भैया, जेन हा शांति फोटो स्टूडियो वाला भैया हरे, जे दो तीन बार मिल गए संगवारी हो। आमदी देवकोट साइड अगर प्रोग्राम रहथे ना, तो ये भैया हमेशा आथे। तो हमन ला देखो मिल गे रास्ता में, वो पहचान रहिस। भैया तो मुड़ू ला बांधे रहिस, तो मैं नहीं पहचान पात रहे हूँ, लेकिन अभी पहचान रहे हूँ। तो अभी भैया हमन ला आमा देत संगवारी हो, देखो बोरी में कहाँ से लेगत हे। खाए वाला हरे भैया, अरे। अब थोड़ा हल्का हो गया बोरी हा। अरे बाप रे। दाई दादा। अरे दाद रे। देखो संगवारी हो, भैया हमन ला आमा देत हे, एक नंबर हे संगवारी हो। वो खाबो ना। Thank you भैया। अरे हो गे भैया, ए चल एक ठन कामे धरबो त हमन। चल ना इसमें धरबो। कच्चा तो कच्चा। नहीं, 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 मत दे, कच्चा मत दे। एला अंगारमोती चढ़ा देबो। कच्चा है। ले ना भैया, रहन दे भैया, ले जा। ए, कामे धरबो, धरे के नहीं है। जा, झिल्ली मांगो, काकर घर मांगबो? संगवारी घर। वाह रे, अरे दाद रे, आमा ही आमा संगवारी हो यार। मोला ना अचानक अचानक लगिस दीदी छरे से की। ए है ना मोर मौसी गाँव हरे, त मैं घूमे बर आए हूँ। चल। चल। संगवारी हो, हमन है ना अभी यहे जावत हन, कहाँ जात हन? अंगारमोती। तो एती ना बब्बा मन बैठे हवय। ए दे बब्बा, जय जोहार करो बब्बा, जय जोहार करो गा। संगवारी हो, देखो आज के आधुनिकता के जमाना में इसने कोई नहीं बैठे है ना गा, पूरा हर कोई मोबाइल वोबाइल चलात रहिथे, लेकिन बब्बा मन एक दूसरा के सुख दुख गोठियात बैठे हैं। देखो मस्त। कहाँ खरो बब्बा? दादा, एक ठा कहाँ खरो गा? इचे रखो। हाँ, देखो मस्त अपन सुख दुख गोठियात बैठे हे। अउ दू फायदा ये है, दूसरैया फायदा कि एमन गर्मी से बचे बर मस्त प्राकृतिक हवा लेवत हे। लेन गा एक आध ठन गाना वाना सुनाओ ना। चला, आ तो जाबो। ढिल्ली मांगत हस का? आई, चल त। संगवारी हो, एक नंबर मीठा है आमा हा। संगवारी हो, यहाँ ओ भैया हा आमा दिस ना, तो इतना मीठा, इतना, सुन ना, नहीं सका। ये दीदी है, ये नूतन है और ये मैं हूँ, ये आमा हम लोग खा रहे हैं आमा। आमा खा रहे हैं। खा रहे हैं, एक नंबर। बंधात नहीं है ही ना। Thank you भैया, हमन ला इतना अच्छा आमा दे बर, एक नंबर लगत संगवारी हो, पूरा फील आ गे। Thank you, thank you, धन्यवाद बहुत बहुत कि आप हमन ला आमा दे हो। मैं बिस्वारत के नहीं धरा वहाँ। संगवारी हो, हमन अभी आ गेन अंगारमोती माता के मंदिर, यानी जो यहाँ जोरातराई में है ना, अउ ये बैगा महाराज हेबे। बैगा महाराज कर हमन जानबो कि अंगारमोती माता के मंदिर कैसे ढंग के बनिस तेला। तो ओकर से पहली चलो दर्शन कर लेथन संगवारी हो, ओकर बाद दर्शन कर ले। हाँ, ओकर बाद वो महाराज जी से पूछबो, बाबा जी बताही। बाबा जी बताही, जो भी बताना रही, है ना। तो चलो। चलो संगवारी हो, आज ना शुक्रवार हरे, अउ आज के दिन एकर बार रहिथे बोलथे ना। चलो, मस्त अंगारमोती माता के मंदिर हे संगवारी हो, ये हरे। चलो दर्शन कर लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। कही हो देखो, ये हरे अंगारमोती माता के मंदिर। मैं यहाँ अउ देखा दे रहूँ अपन पिछला वीडियो में। तो अभी ना संगवारी हो, यहाँ के पुजारी बाबा आवत हे, ओकर बाद यहाँ के इतिहास जाने के कोशिश करबो। आ ना बाबा, बताबे। एकदम मस्त संगवारी हो, देखो दो माता रानी बैठे हवय, खड़े हवय, अउ एदे देखो मस्त सब मन्नत वन्नत करथे इहाँ। चलो, ए देखो, ये हरे यहाँ के पुजारी बाबा। बाबा, यहाँ के बारे में कुछ जानकारी देवव भाई हमन ला। जरूर। ए जो माता हे, ओमे मंदिर काबर नहीं बने हे, ऐसे खुला काबर हे? देवी ना बेटी। वन देवी, मतलब, अगर मंदिर बनाना चाहू त नहीं बन पाए। नहीं बन पाए। अगर बनही तो कुछ कहीं परेशानी करही, है नहीं? हाँ, परेशानी होही। हाँ, अउ कैसे ढंग के स्थापित होइस हे माता के, एला बता सकथो? जब मोर दादा मन ना डुबान क्षेत्र में रहिस हे, हाँ, ये चातर राज में नहीं आए रहिस हे, तब ना जब गंगरेल ला बनाइस ना, तो गेट ला खोलिस तो मोर गांव ना बोहा गे, सात गांव बोहा गे मोर। जैसे श्रृंगी ऋषि है ना, श्रृंगी ऋषि से जो नदी है, वही में मोर अंगारमोती माता, चंवर माता रहिस हे। जब वो पानी ल छोड़िस नहीं, तन मोर गांव बोहा गे। कौन गांव हरे आप मन के? बीच नदी जो सात गांव है डूबे है। अच्छा, हाँ, हाँ। नदी बने है, हाँ, हाँ, हाँ। वही गांव है। हाँ। तो वो मन है ना, चलो, मोर पूर्वज मन ला ये कह दिस कि चलो भाई हटो, ये डुबान क्षेत्र है, ऐसे कह दिस। तो मन गाड़ा बइला में मोर ये माता मन ला लइस। तो गोड़ ह टूट गे, वो बेटी चक्का भसकिस ता। काकर? चक्का गाड़ा के भसक गे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त गोड़ ह, ये चक्का भसकिस तन गाड़ी ह टूट गे। हाँ। त दूसरा गाड़ा में हे करेन। हाँ। त ये अंगारमोती माता गोड़ ह टूटिस उहें। अच्छा। त हमर बाबा का कह दिस, हाँ। उही कर रख दे उनका, ऐसे कह दिस। त ओला मिलिस निषाद ला। निषाद ला सपना उपना दिस, त उही लो चंवर माता अच्छा। उहें स्थापित करिस गंगरेल में। अच्छा। ये ह गंगरेल से पहली स्थापन हो हे। अच्छा। मतलब ये वाला जो मंदिर है वो पहली स्थापित होय, ओकर बाद वो वाला हाँ, हाँ। जब गंगरेल बने नहीं रहिस हे, हमर गांव जब 55 गांव ला समुद्र बनाइस, तब की बात हरे वो। हमन ह सर्वे सर्वा जो रहिस ना, जे समय सर्वे सर्वा मालिक मन के हुकूमत रहिस हे, ब्रिटिश गवर्नमेंट के, ते समय हमन इहाँ हन, हमर पूर्वज ह। अब इहाँ ना 100 एकड़ जमीन ले हन दाई। अउ ये दे मोर खेत है ना, ये माता के स्थान है, मेला स्थल है, हाँ, हाँ। अउ पूरा तीरे तीर मोर खेत है। अच्छा। 90 एकड़। हाँ। बढ़िया। ये दे। हाँ। रेगहा उहा देथव, जीवन यापन करत हव महतारी। हाँ। त आप इहाँ हमेशा रहथव? हाँ। हाँ, चलो बहुत बढ़िया दादाजी। अब ना मस्त हमन हा ठीक दाई। दर्शन करथन। अउ अंदर में वो भगवान है ना? हाँ, हाँ, चलो अंदर में भगवान है, ओकरो दर्शन करथन। माता बैठे हैं। संगवारी हो, देखो चंवर माता मंदिर पुरैना है। एक बेटी। हाँ। मोर भोलेनाथ। अच्छा, हाँ, चलो। उज्जैन से ला हूँ भाई। अच्छा। ये नहीं उज्जैन। यही सबसे मोर मित्र है। जय भोले बाबा। सबसे मित्र यही है। और बाकी माता दाई मन तो जैसे भी है। ये सब। नित्य के एकर ये जतनी लगथे जो खा जाथे। ये अंगारमोती, ये रानी है, ये देवी है। ये देवी है घोड़ा मा है बेटा, पवई रानी है, और ये अंगारमोती हाथी मा है। अच्छा। ये माता है, हाँ। ये माता है। हाँ। ये घूमत रहथे। हाँ। आओ। ये दुर्गा माता है, देख ले। हमारे आदिवासी के। ये पूरा जैसे भी है। बाबा, यहाँ देखा सुना घलो कराथे गा? मैं हाँ। संगवारी हो, देखो, ये जोत जो है, वो हमेशा जलते रहथे बोलथे, मतलब हमेशा, कभी भी नहीं बुझे। नहीं बुझे हमेशा। और जैसे हवा वो आथे त फिर भी नहीं बुझे। ये कहाँ हवा में बुझी दाई? हाँ। मस्त है। चलो संगवारी हो, अभी होगे शाम के समय, अउ शाम के समय हो हे त एमन ऑनलाइन से कुछ पार्सल मंगा हे। एकदम ज्यादा खुश है संगवारी हो, सबके सब, ये देखो, सबके सब ऐसे खुश है जना मना कोई भगवान आगे हवे। खुश हो काबर? देखथन संगवारी हो का हे, चलो देखाथन आप मन ला पार्सल में का हे तेला। आय तुंहर गाँव, चल नोनी, चल। यहू हरे ऑनलाइन। यहू हरे ऑनलाइन। ये भी ऑनलाइन हे। ऐसे स्वाद। एमे देखथन संगवारी हो का हरे, हमर काम के रतिस त मजा आतिस। नोहरा हे दादा एकर मन के। ते करथा, तू नहीं करस, मैं एक्सरसाइज कर, पेट कम। अभी नो डंबल है अभी। मोहित, वो बस उधर स्टिकर का का हो गे? करना है, यहाँ देख निकाल। स्टिकर फोटो खींच दे पहले। एकर खींच। खींच न दे मोबाइल में। काबर फोटो खींचबे? काबर फोटो खींचबे? देखथन संगवारी हो काय आही। हाँ, आई थुई वो टार। एकरो नाम हे, मोरो नाम हे। पारो नाम धर तुम सीधा। यहाँ पर आदमी आए, इनके एक कागज में बंधा है। होम। क्या? होम में पैक नहीं आया। होम, होम भाई, गाइस। ऑपरेशन करो, चलो, चलो, ऑपरेशन। चालू करा था ऑपरेशन ला। यूट्यूब में आही भैया। का हे देखथन? इसको फाड़िए ना दादा। अरे पूरा फाड़ो ना रे, पूरा निकालो ना रे, उदवा हो। वाह रे। चल, मुझे तीर, तीर रे। बहुत ज्यादा खेल प्रेमी हे संगवारी, हमन तो खेल वाला सामान होई। एक घंटा लइका भर आ गया, दिख नहीं दिख रहा है। खेल वाला सामान भरा हे। चल, चल। अउ अतना झन मिल के ले हे, के झन मिल के ले हो रे? ओए, के झन मिल के ले हो? ये वाला पैसे से नहीं है? आय? एके झन? वो प्लास्टिक दिख रहा है। अच्छा, पूरा है कसरत करे वाला। एला कैसे बनथे जानथो? एला कैसे कर जानथो? लगही हो, कतेक गरु हे रे? हेलो गाइस, देख के काय करिस? अच्छा, बॉडी बनाए बर। कट्टी ल डोहारू, रोज ते बन जी बॉडी हे तुहर मन के, रोज ढलाई में जाए करो। बड़ी माँ तो बॉडी बना। नखरा मार। ए जी, ये एक एक्सरसाइज होथे। देखाए अंगठी के एक्सरसाइज होई संगवारी हो एद मोर। हाँ, ऐसे ही तोर नस वो नस लोकवा वाले मन ला दे दे। दादा दे दे ना। ए ना पूरा यहाँ तक के नस ऐसे खींचाथे। आई? बाबा। नस में खून दौड़ा होई वाला हरे। वो तो और पूछने रहते हो, कल और गरु हुई। तो प्लास्टिक टूटे नहीं है। तब वो टूट जाई रे। ये टूट जाई। ये मन नखरा मारत सही हे, जातिस बने रोज मिस्त्री काम मा। खूब, खुद ब खुद पैसा भी मिलतिस, बॉडी भी बनतिस। वो में स्टोरेज फुल होथे। के किलो वाला है, दिखा दो। मोए थोड़ी ना बना। 2.5 किलो बे। चल, फिट कर। नीचे में स्प्रिंग डाले लागी त मस्त होई। वाह दे। स्प्रिंग डाल दे, स्प्रिंग हल्का हो गई। डोरी हल्का हो गई, स्प्रिंग डाल दे तब साइकिल। ये नीचे नरम हो गई। भारी मन लगे। वो साड़ी में फंसी, वो साड़ी में फंसी। भाई।